ना, पूरी हैगी, दिखे। आगी। हाँ। आगी। आगी। ये बताओ। हाँ। कि तुम कौन हो? मैं? हाँ। मैं हूँ एक बाबा जी। बाबा जी तो दिखाई दे रहे हो। हाँ। लेकिन कहाँ के बाबा जी हो, कौन से पुजारी हो, और ये हमारे महल के सामने धूणा क्यों लगा रखा है? धूणा इसलिए लगा रखा है, आपकी शक्ल देख के पता ए चल रहा है तू राजकुमारी तो कोन्या, क्योंकि मैंने वो जो फोटो देखी थी, उस टाइप का सिस्टम है नहीं। सुनो मेरी बात। हाँ। मैं राजकुमारी नहीं हूँ। और? मैं राजकुमारी की बांदी हूँ। अगर तू राजकुमारी की बांदी है तो फिर धूणो बिल्कुल भी ना उठे। अच्छा। जब बांदी सी तो राजकुमारी तो होगा तो दर्शन करना ही पड़ेगा। सुन। सुन बाबा जी मेरी बात। हाँ। कि ये जो तुम्हारे धूने का जो धुआं है ना, हाँ, हाँ। ये हमारी राजकुमारी की आंखों में जा रहा है। आंखों में? आंसू आ रहे हैं उनके। आंसू? उनके जलन हो रही है आंखों में। तो एक काम कर। हाँ। तेरी राजकुमारी के पास में जा। हाँ। और उसने मेरे पास भेज दे, उका आंसू ऊंसू सब किमे ठीक कर दूंगा मैं। वो तेरे पास नहीं आएगी। नहीं आएगी? ऐसे ऐसे बाबा से ना मिला करती वो। ना मिला करती? नहीं। तो जब तक राजकुमारी नहीं आवे, धूणा नहीं हटेगा। तुझे नहीं पता कि मुझे राजकुमारी ने भेजा है। अच्छा। और स्पेशल ऑर्डर किया है। ऑर्डर? इस बाबा जी को फिकवा। न्यू कही है? उठवा। गा के बता, क्या कही है, क्या नहीं। सुन मेरी बात। कह दे। सुन ले। हो इस धूने ने हटा ले रे बाबा। अच्छा। के इस धूने ने हटा ले रे बाबा। और ये तो ऑर्डर राज और कवारी का। ऑर्डर राजकुमारी का? हाँ। न्यू बता। के? अरे पड़ा रहण दे के ले रहा। ओह। मैं तो मारा इश्क बीमारी का। बाबा है कुछ और ही है। बाबा। बाबा इश्क बीमारी के मारे नहीं होते। अरे पड़ा रहण दे के ले रहा मैं, हाँ। मारा इश्क बीमारी का। अरे पड़ा रहण दे के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। ओ इस धूने ने हटा ले रे बाबा, धूने ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राज कवारी का। अरे पड़ा रहण दे के ले रहा मैं, हाँ। मारा इश्क बीमारी का। अरे पड़ा रहण दे के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। ये ओह। बहुत अच्छे। सुन बाबा। हाँ, सुना। या तो इस धूने ने चुपचाप उठा ले, नहीं तो? नहीं तो ये जो देख बैठे हैं ना मेरे पीछे दास, हाँ, हाँ, हाँ। फिकवा दूंगी। घणी तर तर तो करा मना। खेतां में भी ना दिखाई देगा। यो कोई मामूली बाबा जी कोन्या। अच्छा। एक इसा मंत्र मारूंगा, एक में ही मींडकी बना दूंगा। मींडकी बना देगा? हाँ। सुन मेरी बात। कह दे। अरे महल के स्यामी, महल के स्यामी धूना ला लिया, ऊत तने के अकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे यो धूणा जब तक ना उठे देखूं उसकी शकल नहीं। अरे महल के स्यामी, महल के स्यामी धूना ला लिया, ऊत तने के अकल नहीं। अरे यो धूणा जब तक ना उठे मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे यो धूणा जब तक ना उठे देखूं उसकी शकल नहीं। और न्यू ही मुफ्त में मरना चाहवे हो, हो, न्यू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले दे पर्दा खोल अटारी का। फिर पड़ा रहण दे के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। अरे वो क्या है? एक मंदिर है। इस मंदिर में एक मूरत है। ये मूरत धूने के, इस धूने के रे, अरे तेरे धूने के धुएं ने बाबा जीना मुश्किल कर राख्या। तेरे धूने के धुएं ने बाबा जीना मुश्किल कर राख्या। जिस कारण धूणा लाया, जिस कारण धूणा लाया, मन्ने स्वाद नहीं अब तक चाख्या। हे जिस कारण धूणा लाया, मन्ने स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे तेरे धूने के रे, धूने के रे, तेरे धूने के धुएं ने बाबा जीना मुश्किल कर राख्या। हाँ, जिस कारण धूणा लाया, स्वाद नहीं अब तक चाख्या। और जिस कारण धूणा लाया, मन्ने स्वाद नहीं अब तक चाख्या। फिर मन्ने लागे तू भी आशिक हो, मन्ने लागे तू भी आशिक चंद किरण महतारी का। मैं भोरा बन के चूसूंगा, हाँ। भोरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। बढ़िया रहण दे केले राम। म्हारा इश्क बीमारी, अरे लोगों से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, वो जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ओहो। सुण बाबा, तू कह रहा है कि प्यार करने वाले कदी डरते नहीं ना। और जो डरते हैं वो प्यार करते नहीं। करते नहीं। इसका मतलब कि तुम चंद किरण से प्यार करते हो। प्यार। तुम उसका दीदार करे बिना यहाँ से नहीं जाओगे। नहीं जाऊंगा। तो सुनो मेरी बात। सुनाइए। अरे चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे को सुना दिया। अरे मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। अरे मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। अरे चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे को सुना दिया। अरे मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा जो ना उसका दीदार किया। फिर सुरेश चंद तेरा स्वर्ग में वासा हो, सुरेश चंद तेरा स्वर्ग में वासा, मेरा मीठी ख्वारी का। गौतम भाटी कायल सै गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे गौतम भाटी कायल सै गुरु गायक तेरी लयदारी का। अरे गौतम भाटी कायल सै यो गायक।